बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मेरे पास इतने पैसे नहीं होते कि मैं कोई महंगा पिज़्ज़ा लेके खाऊं और मैं कोई लेग पीस मंगवा लूं और मैं अपनी ज़िंदगी को एंजॉय करूं। मेरे पास ये दो बोटियां होती हैं और मैंने इनकी कोई डिश बनानी होती है और एंजॉय करना होता है। असल चीज़ होती है आपके अंदर की खुशी, तो वो मैं इन चीज़ों से हासिल करती हूँ। मेरी डिश को देख के मैंने ये कैसे बनाई है, आप भी ट्राई कीजिएगा। जब भी मेरा कुछ अच्छा खाने का दिल करता है ना, तो मैं अपने घर में जो भी चिकन वगैरह आता है ना, दो बोटियाँ उठा लेती हूँ और उसको ना इस तरह मसाला बना के ना उसको मैं कढ़ाई में डालती हूँ। उसको जनाब मैं भून भान के और उसके साथ रोटी बना के और साथ रायता बनाती हूँ और मैं ज़िंदगी को एंजॉय करती हूँ। ज़िंदगी को एंजॉय करना कोई मुश्किल काम नहीं है, बस आपने हिम्मत करनी होती है। आप इधर उधर को देख के ना अपने आप को डिसहार्ट ना किया करें। आपके इधर वाले क्या खा रहे हैं, उधर वाले क्या खा रहे हैं, भाड़ में जाए सारी दुनिया, खुद को खुश रखना है और ये बात आपके लिए बहुत इंपॉर्टेंट है। मुझे कुछ बहनों ने कहा है कि भाई आप तो घर में बैठी होती हैं, चैनल चला रही हैं, तो हम लोग जॉइंट फैमिली सिस्टम में रहते हैं, तो हम लोग बिल्कुल इन चीज़ों को अफोर्ड नहीं कर सकते। सारों की नज़र हम पे होती है, हम क्या खा रहे हैं, क्या पी रहे हैं, किधर जा रहे हैं, किससे बात कर रहे हैं, क्या बात कर रहे हैं। तो आपके लिए एक बहुत ही ज़्यादा मज़ेदार टिप है, वो ये है कि अगर आपको कोई नोट कर रहा है ना और आपकी बातों पे फोकस कर रहा है और आपको जो है ना वो गुस्सा दिलाने की कोशिश कर रहा है, तो सबसे बड़ी टिप ये है कि आपने ना गुस्सा नहीं होना। आपने अपने इम्प्रेशंस पे काबू रखना है और आपने जो है ना हंसना है, बिल्कुल ऐसे कि जैसे कोई बात हुई नहीं है। वो कहते हैं ना, फर्स्ट इंप्रेशन इज़ द लास्ट इंप्रेशन। मैं कहती हूँ फेस इंप्रेशन इज़ द फर्स्ट इंप्रेशन। आपका जो फेस होता है ना, वो आपके दिल की सारी कैफियत बयान कर देता है। आपने सबसे पहले अपने फेस इंप्रेशन पे ना काम करना है। ये इतना इम्पोर्टेंट आपको पॉइंट बता रही हूँ ना, आपकी सोच होगी। आप जो है ना इसी वजह से लोगों को जो है ना फतह भी कर लेते हैं और लोगों को जो है ना शिकस्त दे सकते हैं फेस इंप्रेशन से। जब आपको अंदर की आपकी जो आग होती है ना वो मुंह पे आ जाती है ना, तो सारी आपकी जो कहानी वहीं ख़त्म हो जाती है। आपने ये वाली चीज़ नहीं करनी। अच्छा, मैंने यहाँ पे जो है ना सरसों के ऑयल में ये वाली डिश बनाई है और मैंने इसको ना, लोग कहते हैं सरसों के ऑयल में खाना बनाओ ना तो उसमें स्मेल होती है, तो सबसे पहले आपने इसके अंदर लहसुन डाल के ना उसको ब्राउन कर लेना है, तो उससे ना सारी स्मेल ख़त्म हो जाती है और इसका टेस्ट इतना मज़ेदार बनता है ना, यकीन करें आप देसी घी को भूल जाएंगे। कुछ लोग जो है ना जैतून के तेल में खाना बना रहे होते हैं, ज़ाहिर है लोगों के पास पैसा होता है तो हम तो यही अफोर्ड कर सकते हैं, लेकिन अल्हम्दुलिल्लाह ये भी बहुत अच्छा बन रहा होता है। तो सारी बात ये होती है कि आपने जो है ना लोगों में, जिस तरह के लोगों में आप रह रहे होते हैं ना, तो आपने वैसा नहीं बनना जैसे कि लोग आपको बनाना चाहते हैं। तो आप अपने पे काम करें और ये इतना ज़रूरी काम होता है ना, और हमसे हो भी नहीं पा रहा होता। कुछ औरतें होती हैं वो दिल की इतनी मतलब कि साफ़ होती हैं ना, उनके जो मुंह पे होता है ना अंदर जो सारा वो मुंह पे आ जाता है और सारी कहानी वहीं ख़त्म हो जाती है। मेरा ये लेक्चर उन बहनों के लिए है जो बिल्कुल अपने आप का दिल छोड़ देती हैं, कुछ भी नहीं कर रही होती हैं, वो पढ़ी लिखी भी होती हैं और जब घर में बैठ जाती हैं तो बिल्कुल सिफ़र हो जाती हैं। तो अपने अंदर जो है ना हौसला पैदा करें। ज़िंदगी जो है ना वो आपको एक तोहफ़ा में मिली हुई है और ये कोई अल्लाह पाक का एहसान है, आप इसको ज़ाया मत करें, ठीक है। तो ये लेक्चर उन बहनों के लिए हैं जो बिल्कुल डिसहार्ट होकर बैठ जाती हैं। तो अपने आप को आपने बेहतर करना है, बस अपने जो फेस इंप्रेशन है ना इस पे काम करें। लेकिन एक तरफ ये भी लोग कहते हैं जी मुनाफ़िक़त होती है, फ़लाँ होती है, ये जो हमारा मुआशरा है ना, आप किसी के लिए गलत ना करें, किसी के लिए गलत ना सोचें, बस अपने आप को प्रोटेक्ट करें, यही बेहतर है। और दूसरी बात ये है कि आप कुछ करना चाहती हैं, आप में बिल्कुल हिम्मत नहीं हो रही कुछ करने की, तो आप अपने अंदर की जो क्वालिटी है ना उन पे फ़ोकस करें कि आप क्या कर सकती हैं। कुछ तो ऐसा हर बंदे में ज़रूर अल्लाह ताला ने डाला होता है, वो कुछ ना कुछ कर रहा होता है। किसी को कपड़े का शौक़ होता है, किसी को कोई घर की चीज़ें बनाने का शौक़ होता है, कोई लोग अच्छा पढ़ा सक रहे होते हैं, कोई बाहर निकल के मतलब कि कुछ चीज़ें कर रहे होते हैं, जज कर रहे होते हैं, उनको फिर इकट्ठा करके लोगों को दिखा रहे होते हैं। कुछ कर लें, ये बहुत बेहतर होता है। अच्छा, मैंने साथ में रायता बनाया था और डिश बहुत मज़ेदार थी और मैंने जो है ना बाद में, जब ज़ाहिर है मैंने तो खा ली थी, तो व्लॉग मेरा दूसरे दिन ही आ रहा है, तो आप लोगों ने ना मेरी एफ़र्ट को बहुत ज़्यादा अप्रिशिएट करना है। लोग जो है ना, आप भी वीडियो बनाएं, आप भी कोई काम करें। मैं तो अब हर किसी का चैनल जो है ना सब्सक्राइब करती हूँ ताकि लोग जो है ना उनमें कॉन्फिडेंस आए और वो कुछ कर सकें। मतलब ज़िंदगी इतनी अजीब है कि हर कोई कुछ करना चाहता है मगर किसी का हाथ नहीं पड़ रहा होता ना, तो ये वाली चीज़ बहुत ज़्यादा फिर बंदों को टॉर्चर कर रही होती है, लेडीज़ को ख़ास तौर पे, कि आपके जो शौहर होते हैं ना वो आपको कोई खुला खर्चा नहीं दे रहे होते। वो ऐसे हैंड्स टू माउथ, हर औरत की यही कहानी है कि हमारे पास इतना नहीं होता, हम लोगों से तल्लुकात रख लें, हम कहीं बाहर निकल जाएं, हम बाहर जाकर कुछ खा लें, तो इससे बेहतर है कि आप लोगों के आगे हाथ फैलाएं, तो इस काबिल बने ना कि आप उनको दे सकें, बजाय इसके कि उनसे मांगे और उन पे बोझ बने। तो ये बहुत ज़रूरी बात है और वो आप जो है ना जो भी आपका दिल करता है वो करें और लोगों की बातों पे बिल्कुल फोकस नहीं करना। लोग आपका मजाक उड़ाते हैं, आपको गंदा कहते हैं। देखिए, कोई आपको कुत्ता कह देता है तो आप कुत्ता बन जाते हैं? नहीं ना। तो ऐसे लोग आपको गंदा कहते हैं तो कौन सा आपने बन जाना है? बिल्कुल ऐसे ही है।
زندگی میں نا آپ کے 50% لوگ آپ کے مطلب کہ خیر خواہ نہیں ہوتے ہیں اور 50% ہوتے ہیں، اور مجھے تو لگتا ہے 20% خیر خواہ ہوتے ہیں اور بلکہ 10% ہوتے ہیں، اور باقی جو ہوتے ہیں نا وہ لوگ آپ کے لیے بالکل بھی اس قابل نہیں، آپ کو سمجھتے کہ آپ کے لیے کچھ اچھا کریں یا اچھا سوچیں، تو آپ نے خود کے لیے ہی اچھا سوچنا ہے۔ تو اپنے آپ کو بہتر کرنے کے لیے نا آپ نے بالکل لوگوں کی باتوں میں نہیں آنا، اور آپ نے جو ہے نا ادھر ادھر تو بالکل بھی توجہ نہیں دینی کہ فلاں ہم میں کیا ہو رہا ہے، وہ میرے بارے میں کیا سوچ رہی ہے، بھائی سوچنے دیں۔ میں نے اتنی میچور عورتوں کو یہ والی حرکت کرتے دیکھا ہے کہ ہم یہ والا کام نہیں کرتے، لوگ کیا کہیں گے، اور میں حیران ہوں کہ ان کی طرف دیکھ رہی ہوتی ہوں، مطلب لوگ کیا کہیں گے؟ جب آپ بھوکے بیٹھے ہیں تو لوگ کچھ کرتے ہیں، آپ کو کھانا دینے آتے ہیں، آپ کے تن پہ کپڑا نہیں ہوتا کیا لوگ آپ کو دینے آتے ہیں؟ جب اس طرح کی کوئی بات بھی لوگ آپ کے لیے نہیں کر رہے ہوتے تو آپ ان کی فکر بھی نہ کریں، آپ ان کے وہ بالکل اگنور کریں، یہ ضروری ہوتا ہے۔ اچھا، روٹی جو ہے نا وہ میں اس طرح بناتی ہوں کہ ہمارے ہاں جو ہے نا وہ سیک کے روٹی نہیں بناتے لوگ کہتے ہیں وہ ہمارے گھر کے لوگ کہ بھئی نا اندر تک پکی ہوئی ہونی چاہیے، تو پھر میں بہت زیادہ محنت کر کے نا اس طرح کی روٹی بناتی ہوں۔ والا دور اتنا عجیب ہے کہ آپ کی سکی اولاد بھی آپ کی عزت نہیں کرتی اگر 2 پیسے آپ کے ہاتھ میں نہیں ہے تو، ٹھیک ہے نا؟ اگر ادھر ادھر کے بچے جو لوگ ہوتے ہیں نا وہ آپ کی جب انسلٹ کرتے ہیں، آپ کے لیے اچھے ورڈز نہیں یوز کر رہے ہوتے، آپ کو اپریشیٹ نہیں کر رہے ہوتے، بلکہ آپ کو انسلٹنگ جو ہے نا آپ کو ان کا بیہیویئر ہوتا ہے آپ کو لے کے نا، تو آپ کے بچے بھی آپ سے چڑ جاتے ہیں، وہ بھی آپ کی عزت نہیں کرتے۔ اور یہ پرسنل ایکسپیرینس سے میں یہ والی بات کر رہی ہوں۔ تو سالن تیار ہو گیا تھا اور میں نے اس کو جو ہے نا اور روٹی پہ رکھ کے ڈھابا اسٹائل میں جو ہے نا وہ اس کو انجوائے کیا ہے، اور آپ نے یہ ضرور بنانی اور مجھے بتانا ہے۔ اچھا، بچوں کو مطلب بچے آپ کی عزت نہیں کرتے، اس کی سب سے بڑی مین وجہ یہ ہوتی ہے اگر آپ کے کوئی پوسٹ ہے، آپ کسی اچھی کرسی پہ بیٹھے ہیں یا آپ کچھ ارن کر رہے ہیں نا، تو بچے آپ کی تب عزت کرتے ہیں، خاص طور پہ جب وہ جوائنٹ فیملی سسٹم میں اگر آپ رہتے ہیں تو، ادروائز آپ بھول جائیں گے آپ کے وہ بچے عزت کرتے ہیں۔ بچے آپ کو کچھ بھی نہیں سمجھتے، اور یہ تکلیف دہ چیز ہوتی ہے، اور آپ کو یہ والی تکلیف جو ہوتی ہے نا کبھی زندگی میں نہیں بھولتی کہ آپ کی سگی اولاد آپ کے ساتھ یہ والا جب رویہ رکھتی ہے نا کہ آپ تو کچھ بھی نہیں ہے، چاہے آپ جتنا مرضی پڑھے لکھے ہو اور آپ کچھ بھی نہیں کر رہے اور آپ فارغ بیٹھے ہیں، تو آپ کی سگی اولاد آپ کی عزت نہیں کرتی، اور یہ میرا پرسنل ایکسپیرینس ہے۔ اچھا، کھانا بن گیا تھا، کھا لیا تھا، جب میں نماز پڑھنے کے لیے آتی ہوں نا تو یہ جو بلیاں ہیں نا یہ میرے بالکل سامنے آ کے بیٹھ جاتی ہیں، اور مجھے بالکل جو ہے نا یہ نماز پڑھنے کے دوران ادھر سے ادھر سے چھیڑ رہی ہوتی ہیں، تو میں ان کو دودھ ڈالتی ہوں، ان کو چکن ڈالتی ہوں، ان کا خیال رکھتی ہوں، تو جب بھی ان کو بھوک لگتی ہے نا میں نے نماز پڑھنی ہوتی ہے، اب یہ میری جائے نماز کے اندر گھس گئی ہے، ان بچیوں کی جو بلیاں ہیں نا یہ چھوٹے والی بچیاں ہی ہیں، تو یہ ان کی امی جو ہے نا جائے نماز کے نیچے گھس گئی ہے اور بچے اس کو چھیڑ رہے ہیں باہر، مطلب کھیلنے لگ جاتے ہیں نا۔ تو یہ والی چیز ہوتی ہے جب آپ جو ہے نا جانوروں کا بھی خیال کرتے ہیں نا تو وہ بھی آپ کے ساتھ اٹیچ ہو جاتے ہیں، تو یہ اتنی امپورٹنٹ چیز ہوتی ہے، عزت دینا، پیار دینا، تو یہ انسانوں کے لیے کتنا ضروری ہوتا ہوگا، تو یہ تو بے جان ہے، ان کو تو یہ بھی اندازہ نہیں ہوتا، یہ تو اپنے ایموشنز بتا بھی نہیں پا رہے ہوتے۔ تو میں جب بھی نماز پڑھتی ہوں، میں کوئی بھی نماز پڑھتی ہوں، میں جب بھی جائے نماز بچھاتی ہوں نا یہ میرے سامنے آ کے بیٹھ جاتے ہیں، اور اس طرح یہ دیکھیں یہ نیچے بیٹھی ہے۔ اچھا جی، آپ نے مجھے سپورٹ کرنا ہے، اور اسی طرح آپ جو ہے نا انسانوں سے محبت کریں، ان کا خیال رکھیں، جو بھی آپ کے پاس ہے آپ بانٹیں، اور لوگوں کو مطلب کہ آپ محبت پھر آپ واپس آپ وصول بھی کریں گے۔ تو آپ سے یہی گزارش ہے کہ میرے چینل کو سبسکرائب کریں اور میرا واچ ٹائم کمپلیٹ کرائیں، آپ کی بہت مہربانی۔